स्टूडियो सिमरा कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। हम फोनवे पर कहत बानी राजा बुझी हमर परेशानी। हम फोनवे पर कहत बानी राजा बुझी हमर परेशानी। हो तू मजा मारेला राजा बाहर टाउन में, तू मजा मारेला राजा बाहर टाउन में। लेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में, चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में, लॉकडाउन में। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। सबका मर्द गईले बहारा से घरे, सदिया पर राजा हमरा काट जैसे गहरे, सदिया पर राजा हमरा काट जैसे गहरे। सबका मर्द गईले बहारा से घरे, सदिया पर राजा हमरा काट जैसे गहरे। सोचते सोचत तो हमर मन उबियाला, टोला महल्ला में भइल बाटे हाला हो, भइल बाटे हाला, भइल बाटे हाला हो, भइल बाटे हाला। सुननी है खबर मारा मारी के हम ई होला उनमें, सुननी है खबर मारा मारी के हम ई होला उनमें। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में, चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में, लॉकडाउन में। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में। डीजे कंचन राज बाय अलबेला रिकॉर्डिंग स्टूडियो नीम चौक चौसीमा वैशाली। निरंजन निराला राजा रहिया निरे के संगवा में ले यहाँ शांति के लेके, संगवा में ले यहाँ शांति के लेके। निरंजन निराला राजा रहिया निरे के शांति के ले यहाँ संगवा में लेके। कतना में राजा हम दुखवा बताई, आई हो दादा हम कहाँ बारे जाई, कहाँ बारे जाई, कहाँ बारे जाई, कहाँ बारे जाई, कहाँ बारे जाई। बजे पंकज बाके गाना रे पूरा डीजे साउंड में, बजे पंकज बाके गाना रे साउंड में। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में, चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में। चेकिन करा के घरे या राजा हो लॉकडाउन में।